कि हाला पूरा जिला में ना रे बेटा, पूरा यूपी बिहार में बा। कि हाला पूरा जिला में ना रे बेटा, पूरा यूपी बिहार में बा। और सही थोड़े ना तो हनी के दीदिया के डिमांड होला। नंद बंसी ठाकुर जी के लइका ब्रांड होला। लइकिन के डिमांड होला, ठकुरान के लइका ब्रांड होला। और सोहिना लइकिन के डिमांड। बेटा ज्यादा जात पात के बात मत कर। सुरे बेटा ज्यादा जात पात के बात मत कर। जात के ठकुरान है, जैया बेटा देवे ओया रेला देवे। जब दागे लगी गोली ठकुरान इलाका सुनसान हो जाई। भागे लगबू और कि चार दुआरी चाट के ना घर के भैलू ना घाट के। सुनो है तारा बहिनी के चोदो कि चार दुआरी चाट के ना घर के भैलू ना घाट के। आ तारा लेकर चिनार के एगो थोड़े ना भंडार होला। अभी घूमू ना दिल्ली बम्बे गुजरात के, लास्ट में आई 20 नंद बंसी ठाकुर जी के जाग। जब दागे लगी गोली ठकुरान इलाका सुन